ऐ मौला असां बदकारन ते एहसान करें तो वॾा पंहिंजा जेके ऐब असांजा ढके थो धणी जेके ऐब असांजा ढके थो धणी या नेमतूं जेके करे थो अता तुंहिंजे कहिड़नि क़ुर्बन जा असां शुक्र कयूं अल्लाह मिठा रब साईं असांखे पैदा कई घर भाती ॾिनई बचड़ा बि ॾिनई रब साईं असांखे पैदा कई घर भाती ॾिनई बचड़ा बि ॾिनई सभु तुंहिंजा भुलाए छॾियासीं करम सभु तुंहिंजा भुलाए छॾियासीं न छॾे थो ॾुखनि में ख़ुदा सभु तुंहिंजा भुलाए छॾियासीं करम पर तूं न छॾे थो ॾुखनि में ख़ुदा जेके ऐब असांजा ढके थो धणी या नेमतूं जेके करे थो अता तुंहिंजे कहिड़नि क़ुर्बन जा असां शुक्र कयूं अल्लाह मिठा हिन हथड़नि पेरनि अखिड़नि खां हिन हथड़नि पेरनि अखिड़नि खां था गुनाह थियनि दिलि सां था मञूं तूं परदो सभिनी ऐबनि ते रखी तूं परदो सभिनी ऐबनि ते रखी हर चीज़ ॾिए थो साईं सचा तूं परदो सभिनी ऐबनि ते रखी हर चीज़ ॾिए थो साईं सचा तुंहिंजे कहिड़नि क़ुर्बन जा असां शुक्र कयूं अल्लाह मिठा जेके ऐब असांजा ढके थो धणी या नेमतूं जेके करे थो अता तुंहिंजे कहिड़नि क़ुर्बन जा असां शुक्र कयूं अल्लाह मिठा कॾहिं फर्ज़ में सुस्ती कोताही कॾहिं सुन्नत खां लापरवाही कॾहिं फर्ज़ में सुस्ती कोताही कॾहिं सुन्नत खां लापरवाही कॾहिं कहिड़ी ख़ता तब तुंहिंजी अता तब तुंहिंजी सखा कॾहिं कहिड़ी ख़ता तब तुंहिंजी अता तब तुंहिंजी अता जेके ऐब असांजा ढके थो धणी या नेमतूं जेके करे थो अता तुंहिंजे कहिड़नि क़ुर्बन जा असां शुक्र कयूं अल्लाह मिठा माण्हुनि जे अॻियां तलकियल आहियूं माण्हुनि जे अॻियां तलकियल आहियूं पर तोखां त साईं ॻुझा न आहियूं माण्हुनि जे अॻियां तलकियल आहियूं पर तोखां त साईं ॻुझा न आहियूं तूं त राज़ दिलनि जा ॼाणे थो तूं त राज़ दिलनि जा ॼाणे थो बसि पाण रखे थो भरम मौला तूं त राज़ दिलनि जा ॼाणे थो बसि पाण रखे थो भरम मौला शहज़ादे जहिड़ा केई मिठा तुझे गंज मंझां खां इन था बंदा शहज़ादे जहिड़ा केई बंदा तुझे गंज मंझां खां इन था बंदा खोराक बि तूं पोशाक बि तूं खोराक बि तूं पोशाक बि तूं हर कंहिंखे ॾिए थो ऐं दाता खोराक बि तूं पोशाक बि तूं हर कंहिंखे ॾिए थो ऐं दाता तुंहिंजे कहिड़नि क़ुर्बन जा असां शुक्र कयूं अल्लाह मिठा जेके ऐब असांजा ढके थो धणी या नेमतूं जेके करे थो अता तुंहिंजे कहिड़नि क़ुर्बन जा
असां शुक्र कयूं अल्लाह।